असलामकुम नादरीन सिंध शूज़ प्रोग्राम में आऊं आहियां अलीनवाज़ महर असां सां गॾु आहिनि ठिकराठे जा मशहूरु शाइरु ऐं नातख़ु कबूतर फ़क़ीर महर मदई अॼु उन्हनि खां पुछंदासीं त उन्हनि खे शाइरी ऐं नातख़वानी में कहिड़ा मसइला दरपेश आहिनि वधीक उन्हनि सां ॻाल्हि कबूतर फ़क़ीर असांखे इहो ॿुधाईंदो त अव्हां कॾहिं खां शाइरी ऐं नातख़ुवानी शुरू कई ऐं कहिड़नि कहिड़नि नात ख़ुवाननि अव्हां जी पढ़ी अलमदिल्ला उणिवीह सौ अठानवे में मूं शाइरी ऐं नातुख़ानी जी शुरूआति कई उन वक़्ति मुंहिंजी उमिरि कोई अरिड़हं साल जे लॻभॻि हुई ऐं हिन वक़्ति ताईं मुंहिंजे ख़्याल में टेवीह चोवीह साल मूंखे नातुखवानी कंदे थिया आहिनि अलहमला उन में मूंखे सुठी कामयाबी बि अलाह ऐं अलाह जी इहो सवालु शाइरी जे हवाले सां त खोड़ सिंध जे तक़रीबनि शाइरनि मु नातुख़ाननि मुंहिंजी शाइरी पढ़ी आहे सभु त यादि मूंखे कोन्हनि भरियलु कुझु नाला तव्हांखे ॿुधाईंदो हलां त जीअं मशहूरु नातख़्वान हाजी गुल मोहम्मद मेहर साहबु हाजी अली अनवर चाचड़ ऐं इमाम बख़्श अजमी ऐं अब्दुल मज़ीद अब्बासी मोहम्मद सचल सतो ऐं अहिड़ा खोड़ ॿिया जंहिंजा सभु नाला यादि करे नथा सघजनि अलहमद लाहि काफ़ी सिंध जे ना नातख़वाननि मुंहिंजी शाइरी पढ़ी आहे असांखे इहो ॿुधाइजो तव्हांजो पसंदीदा नातख़ुान कहिड़ो आहे ऐं अव्हांजो पसंदीदा शाइरु कहिड़ो आहे छाकाणि तातमदिल्ला काफ़ी खोड़ सारा नातख़ुान जेके आहिनि उहे मुंहिंजी पसंदीदा आहिनि ईअं मां खणी चवां त सभई नातख़ुान मुंहिंजे अखियुनि जो ठाहिर आहिनि बरहल जेको वधि में वधि मूंखे पसंदि आहे या मुंहिंजो आइडियल आहे उहो आहे मोहतरम उस्तादु हाजी गुल महम्मद मेहर साहिबु ऐं शाइरी जे हवाले सां ॿुधाईंदो हलां त थोरा सारा शाइर जेके आहिनि उन्हनि जी तमामु शाइरी जेका वणंदी आहे मां पसंदि कंदो आहियां कॾहिं में उन्हनि जी शाइरी पढ़ंदो आहियां बरल हिन वक़्तु जेका शाइर शाइरी कनि पिया या अॼोकनि शाइरनि जे हवाले सां अगरि ॿुधाइणु चाहियां त जेको शाइरु आहे अॼोके दौर जो उहो आबिदजानी मलिक तमामु घणो मूंखे पसंदि आहे ऐं ईअं खणी चवां त उनजी शाइरी उन जा जुमिला कॾहिं कॾहिं मूंखे रोआए विझंदा असांखे इहो ॿुधाइजो त तव्हां हिन वक़्तु ताईं जेतिरी बि शाइरी कई आहे उन में ख़ासि करे कहिड़नि कहिड़नि सिंफ़नि ते मां लिखियो आहे जी मूं कुझु सिंफ़ूं लिखियूं आहिनि ॿी ॻाल्हि इहा त मां पाण नातख़्वा आहियां बेसिकली मुंहिंजो नातुख़ानी हिकिड़ो शुबो आहे उन हवाले सां घणे तइदाद में जेको मूं लिखियो आहे उहो नात लिखियो आहे ऐं उन खां पोइ मूं काफ़ी लिखी आहे ऐं मनकबत लिखी आहे मरसियो लिखियो आहे वाई लिखी आहे चौसिटरो लिखियो आहे बैत लिखियो आहे ऐं हमद लिखियो आहे उनखां पोइ मौला करबला जे शान में जेके कुझु कसीदा लिखिया आहिनि इन्हनि सिंफ़ुनि ते हिनमहिल ताणी लिखी सघियो आहे कबूदर फ़क़ीर असांखे इहो ॿुधाइजो त अलहमुला अवांजी सिंध सुमेत पूरे पाकिस्तान में नातखुवानी ॿुधी वञे थी कॾहिं तव्हांखे नातख़ुानी जे हवाले सां कॾहिं ॿाहिरि मुल्कनि में बि तव्हांखे ऑफर थी किथे कयो तव्हां ॿाहिरि में बि को प्रोग्राम कया जी अलहमिला मूंखे हिक खां ॿ दफ़ा इंडिया जे लाइ ऑफर थी कंहिं प्रोग्रामनि जे हवाले सां जीअं हुते मुस्लिम ॿाहिरि आहिनि उन्हनि इन्वाइट कयो बरल मां कोनि वञी सघियुसि हिकु त उन टाइम असांजे मुल्कनि जा जेके हालात हुया उहे ख़राबु हुया ऐं नंबर ॿियो कुझु मुंहिंजूं ज़ाती मसरूफ़ियातूं बि आहिनि जंहिंजे करे उहो प्रोग्राम मां न करे सघियसि ऐं हिकु दफ़ो मुंहिंजो दुबई वञणु थियो दोस्तनि मूंखे घुरायो ख़र्चो कंप्लीट उन्हनि कयो ऐं हिकु महीने जो मुंहिंजो वीज़ा हुई ऐं उतां मूंखे हिकिड़े प्रोग्राम में अलहमला उन्हनि अवॉर्ड बि ॾिनो ऐं दुबई मुंहिंजो हिकु दफ़ो वञणु थियो आहे इहो ॿुधाइजो त जॾहिं तव्हांखे नात ख़ुवानी जे लाइ कंहिं प्रोग्राम में घुरायो वेंदो आहे छा तव्हांजी फीस या का ॿी का डिमांड हूंदी आहे सभ खां पहिरियों त मां इहो चवणु चाहींदुसि त ही हिकिड़ो नेक कमु आहे ऐं सना आहे मुस्तफ़ा आहे अलाह ऐं अलाह जे हबीब जी असां सना पढ़ंदा आहियूं इन जो रेट मुक़ररु करणु या इनखे विकिणो करणु इहो कताइन जेको आहे ठीकु न आहे बल्कि जेकॾहिं को दोस्त मुक़ररु करे डन करे

इन कामयाबी में जेका मुंहिंजी कामियाबी आहे त उहा मां इहो सम्झां थो अलाह ऐं अल्लाह अल्ला जे हबीब जे तरफ़ां मूंखे अता थी आहे ऐं सनाए मुस्तफ़ा पढ़ण जे करे मूंखे उहा कामयाबी नसीबु थी आहे इन में मूंसां ॿियो कंहिंजो बि को तावन या इन में कंहिंजो पुठियां ॿियो को हथु कोन्हे अगरि उन में मूंसां सहकारु आहे त उहो होर जमाए जो आहे कबूतर फ़क़ीर अव्हां खां इहो पुछणु चाहींदुसि तव्हांजा मुआशी हालात कीअं आहिनि अव्हांजी सरकारी नौकिरी या अव्हां जी पंहिंजी को ज़र ज़री ज़मीन या ॿिया कहिड़ा अव्हां जा वसीला वसाइल आहिनि जो तव्हां हेॾो हैंडल कयो था सभ खां पहिरियों त मां इहो चवंदुसि तहारो इहो ॿुधाइजो त जीअं हर फ़नकार आहे या ॿियो को अहिड़ो थिए थो उनमें सकाफ़त खाते वारा सहकारु कनि था ॿियो हे नातखान हे महबूबे मुस्तवासलमई को ये साकार कन था या न सर को इन मुझे ख्याल में सहकार को बरल मां तमाम नंढड़ो नाचीज़ नातखान आय नातवान खादम आया गुलाम आय परे असाजा वूनड़ा नातुखान जे नातुखानी कनि पिया या कुझु इन दुनिया तां लाॾाणो करे विया आहिनि त कंहिं बि नातूखान सां सिंध सकाफ़त खाते जो हिन महिल ताणी को तावन कोन्हे रहियो ॾिसो न हिकिड़ो छेड़ियूं ॿधी कंहिं प्रोग्राम में हिकिड़ो नाचू नचे थो उनखे सिंध सकाफ़त खाते तरफ़ां गवर्नमेंट तरफ़ां फ़ंड ॾिना था वञनि ॿाहिरनि मुल्कनि जा टूअर हुनखे ॾिना था वञनि ऐं जेकॾहिं ख़ुदा न ख़ास्ता उहो बीमार थो थिए त उनजो इलाजु वग़ैरह जेको आहे उहो सरकारी सतह ते करायो थो वञे मुझे ख़्याल में मां दावा सां चवंदुसि त कंहिं बि नातुखान सां हिन महिल ताईं गोरमेंट जो या सिंध सकाफ़त खाते जो को तावन कोन्हे बरल आ... ॿियो तावन अगरि न बि हुजे त जेकॾहिं नातुख़ाननि खे जीअं ॿिनि खे टूअर ॾिना था वञनि मुल्कनि जा त नातूख़ाननि जे लाइ हिकिड़ी उमिरि टिकेट अगरि उन्हनि जे मिली वञे त इहो बि घणो कुझु आहे नातुख़ान जे लाइ एज़ाज़ु आहे पर मुंहिंजे ख़्याल में त उहो नातूखान इन जे करे नथो ॾिनो सनाए मुस्तफ़ा पढ़े थो मुंहिंजी सम्झि में ॿी का ॻाल्हि अचे तरफ़ कीर इहो ॿुधाइजो त नातुख़ान आहिनि उन्हनि खे ख़ासि करे कहिड़े सहूलियतुनि नातूख़ु तक़रीबनि सभिनी सहूलियतुनि खां मुंहिंजे ख़्याल में महिरूम आहिनि नातूखान खे हिनमहिल ताणी ॾिनो छा वियो आहे नातूखान जी हिनमहिल ताणी सिंध सकाफ़त खाते जे तरफ़ां या गौरमेंट जे तरफ़ां कहिड़ी सार लधी वई आहे बरहिल असांजी जेका सिंध या पाकिस्तान जी जेका मीडिआ उन बि कॾहिं का मुंहिंजे ख़्याल में असांजी सार कोन लधी आहे जीअं मां पंहिंजो मिसालु तव्हांजे साम्हूं वेठो आहियां त चोवीह साल गुज़रण बावजूदु मां बेहदि शुक्रगुज़ार आहियां धरती टीवी जो जन अॼु मूंखे टाइम ॾिनो मौक़ो ॾिनो हुजनि ही मुंहिंजा कुझु लफ़्ज़ जेके आहिनि उहे कया बाक़ी हिन महिल ताईं असांखे नई त कंहिं सिंध सकाफ़त खाते तरफ़ां को रिलीफ ॾिनो वियो आहे न ई को सारसंभार लधी वई आहे परल काफ़ी असांजा अहिड़ा नौतखान आहिनि जेके वीचारा सॼी ज़िंदगी जंहिं सनाए मुस्तफ़ा पढ़ी ऐं हाणे हू जेके आहिनि ॿ टिनि ॿ टिनि बीमारियुनि जे करे बिस्तर तद भी जी का सार संभार को लधी वे न ही तो मीडिया के तरफा को असंख अग भरो तो अस अगर काफ़ी अड़ा दोस्त असानजा जन वट आवाज आंदाज टैलेंट आबर को ये को नातखान आई याट को आवाज़ आंग में वेठो आमरे अंदर वेठो आ उन आवाज मानून तारी पोचाण में जो अहम रोल हों मीडिया जो या टीवी चैनल जो हों तकरीबन मुझे ख्याल में सिंध सुआरी में सत सिंधी चैनल कम कन पमाम बेहतरीन कन अल्लाह तला बरल उन सारे फ़कीर हाँ ते आवाज में शायरी में को

जेका कनि उहा मुहबत ऐं मुस्तफ़ा में कनि ऐं नंबर ॿियो त निमाज़ जी पाबंदी कनि छो त निमाज़ नात ख़्वान जॾहिं पढ़ंदो न त उनमें ख़ुदा बि राज़ी ख़ुदा जो हबीब बि राज़ी ऐं निमाज़ में घणो कुझु असांखे अता थिए थो नंबर टियों त जंहिं प्रोग्राम में वञनि त इहा मुंहिंजी हथु ॿधी उन्हनि अपील आहे बावज़ू वञनि छो त उहा पाक महफ़िल हूंदी आहे उते असांजी स्टार्टिंग हूंदी दरूद पाक दरूद पाक जेको आहे उहो बिना وضو जे नथो पढ़ी सघिजे इहे काफ़ी दफ़ा शिकायतूं मिलियूं आहिनि त नातख़ु निमाज़ी कोन हूंदा आहिनि नातख़्वा वुज़ू करे कोन ईंदा आहिनि या स्टेज ते चढ़ी वेही रहंदा आहिनि सो इन हवाले सां मां उन्हनि खे अर्ज़ु कंदुसि त निमाज़ पाबंदी कनि ऐं पाक महफ़िल में वञनि स्टेज ते वञनि त बावज़ू थी जी नादरीन असांजे ठिकराटे शहर जे, जे मशहूरु शहरु नातख़्वा कबूतर फ़क़ीर महर मदई अमी हुकूमत तोड़े सकाफ़त खाते खे घुरिजे त अहिड़नि नात ख़्वाननि ऐं शहरनि जी माली सहायता करे उन्हनि जी सार लधी वञे इजाज़त ॾींदा कैमरामैन करम अली मातम सां गॾु अली नवाज़ महर धरती टी